Second baat, आने वाले दिन में हम नॉर्थ ईस्ट के जो भी रीजनल पार्टीज हैं, मैं सबसे बात कर रहा हूं। Haikhe miya Bubagra Facebook live phaiwi o kok bo saka je North East ni kwbangma je regional party tongnai borok bai joto kok lam salaiwi tonglaio. Haikhe North East je thansa wngnani hinmani amo Bubagra simiya kwbangma je North East ni leader rok, Assam ni leaders rok, Nagaland ni leaders rok, even Meghalaya ni CM bo kwbangma program o o kokthai rokno samani norok je koktwma follow khai tongnai rok hayungni hasteni norok omono nukkhwna. Haikhe amtwi khe kwbangma media rok nukbaimani yagulo je borok awaimung rwui tongmani North East ni je regional party rok joto thansa wngbainani chaitogwi tongo, thansa wngbainai tabuk hwnwi samani amono twi Bubagra khuk kengkha. Je thansa wngnai wngya amo ulo salainai. Haiphano kok saui tonglaio chwng tabuk kwbangma je North East ni leader rok thansa khlaiwi chwng kok baksa khlaiwi je manthai rok sanlaikha khe Delhi o thansa khlaiwi chwng jotono North East ni kwbangma je manthai sokthai rok sanlaikha khe borok ma khwnanai. Saichung saichung khe chikon chikon khlaiwi sankha khe borok riya. Chwng joto thansa khlaiwi kaisa wngkha khe amo kotorma wngwi thango, amoni bagwi thansa khlaiwi sankha khe je chini manthai sokthai rok tongmani amo chwngno borok ma rinai hinwi Bubagra saka. मैं सबसे बात कर रहा हूं और आने वाले दिन में मैंने मीडिया में देखा है कि पार्टी बनेगा, अलायंस होगा, प्लेटफॉर्म होगा, ये ऐसा जो भी होगा, ये मैं अनाउंस अपने दोस्तों के साथ, मेघालय से, नागालैंड से, अरुणाचल प्रदेश से, दिमासा हसाओ से, मणिपुर से, सबसे, मिजोरम से, सबसे बैठकर बात करके हम लोग अनाउंसमेंट करेंगे। लेकिन अगर नॉर्थ ईस्ट को, अगर नॉर्थ ईस्ट के लोगों को दिल्ली सीरियसली लेगा, वो तब लेगा जब हम एक दूसरे के बीच में फाइट ना करें और पॉलिटिकली भी एक आवाज में अपने लोगों के हित के बारे बात करें। Otherwise, we are divided. Mizoram gets nothing, Dimasa Hasao gets nothing, Bodoland gets nothing, Tripura gets nothing, Meghalaya, we get nothing. But if we can come together, अगर एक जेन्युइन एकता होगा, थानसा होगा, तो हम लोग एक होकर एक आवाज में at least 10 problem से पांच प्रॉब्लम का तो सॉल्व हम करें। और दिल्ली को भी हमें, कांग्रेस हो या बीजेपी हो, वो दोनों पार्टी हमें सीरियसली लेगा जब हमारे पास ताकत, शक्ति और हम एक आवाज से बात करेंगे। इनके इंटरेस्ट में नहीं है कि हम यूनाइट हो, क्योंकि अगर हम लोग यूनाइट नहीं होंगे तो ये हमको बांट कर राजनीति करेंगे। हमको ऐसा राजनीति नहीं चाहिए जिसमें हमारे बच्चे लोगों का भविष्य को कुछ फ्यूचर ना हो। Haikhe je social media o Sir Ranjit songni fake document Bangladesh ni hai ere hinwi je awaimung rwjakmani, tei news headline Tripura rogo chief editor Pranab Sarkar chongrok amo awaimung rwui tongmani Sir Ranjit no Bangladeshi hai ere hinwi fake ID swlamwi Bangladesh ni. Haikhe amono twibo Bubagra khuk kengkha. Haikhe andikha awaimung rwmano to chaya no hinwi saka Bubagra Sir Ranjit ni tei kwbangma je dal bidal je leaders rokni amtwi haikhe je awaimung rwmani. Haikhe amtwi haikhe no kok banglai tonglaikhe bobo, bobo amtwi haikhe kok banglai tonglaikhe wansa Tipra wngwi teibo kok banglaiwi danga rok nanglaini hai hinwi Bubagra thansa khlaiwi kok sarani bagwi saka Bubagra. का ये मतलब नहीं है कि social media में fake accounts में रंजीत को अटैक किया जाए कि वो बांग्लादेशी है, या बिप्लब देब को अटैक किया जाए, या मानिक साहा को, या किसी और को, जितेंद्र चौधरी को भी नहीं अटैक किया जाना चाहिए। और सोशल मीडिया में भी जहर नहीं फैलाना चाहिए। ये पहला ग्राउंड कंडीशन होना चाहिए बात को आगे बढ़ने के लिए। बहुत बंगालीज लोग बोलते हैं कि तिपरासा लोग टैक्स क्यों नहीं पे करते, Chinese, Mongolian, Chinese aunty. गलत बात, ये नहीं होना चाहिए। और हमारे तिपरासा को भी समझना चाहिए कि हर बंगाली जो हिंदुस्तान का है वो बांग्लादेशी नहीं है। हमको भी डिस्टिंग्विश करना चाहिए कौन बांग्लादेशी है और कौन हिंदुस्तान का बंगाली है। तभी तो भाईचारा रहेगा, तभी तो शांति रहेगा। एक दूसरे को उकसाने से नुकसान हम दोनों का है और फायदा किसका है फिर से मेरे दोस्त? बांग्लादेश का, जो तैयारी कर रहा है हमारे घर में आग लगाने के लिए। और ये मत भूलिए कि अगर हम एक रहेंगे तो चाकला रोशनाबाद, कुमिल्ला, ब्राह्मणबाड़ी, कॉक्स बाजार, चिटगोंग, बांदरबन, वहां में हम अपना इन्फ्लुएंस दिखा सकते हैं। लेकिन वो तभी संभव होगा जब जहर दोनों तरफ से नहीं फैलाया जाएगा। घर को एक रखो, तब हम वहां में नजर रख सकते हैं। ये मेरा मैसेज है टू एवरीवन। मैं जानता हूं कि मेरे जो विरुद्ध हैं, उनके दिल में भी लगा होगा कि आज प्रद्युत ने ठीक बात बोला, लेकिन हमारा पोजीशन हमेशा परमानेंट सॉल्यूशन का है and we will not compromise। और कोई हमें खरीद नहीं सकता, कोई हमें कमजोर नहीं कर सकता। जब तक मैं अपनी जगह में खड़ा हूं, अपने लोगों के लिए खड़ा हूं, और आप मेरे साथ, गरीब लोग मेरे साथ एक आवाज में एक जगह में रहेंगे। दिल्ली भी ये बात समझ चुका है, राज्य सरकार में भी जो लोग नहीं समझ रहे थे, उनको समझ में आएगा, आ रहा है, बोलेंगे नहीं लेकिन आएगा। और पॉलिटिक्स कम करो, बच्चे के भविष्य के बारे में ज्यादा सोचो। This is my message to everyone.